जगन्नि तरुण तुलसी माला कंधरं कंज नेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि। ब्रह्मानंदं परमं सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। सद्गुरुनाथ महाराज की जय। पूजनीय गुरुदेव, वंदनीय माता पिता, बेटे हुए से भाविक भक्त, गामे गामेती आए हुई महाराज मंडळी, प्रतिष्ठित मंडळी, राजकीय मंडळी, सेगासन मंडळ, मित्र मंडळ, तरुण मंडळ, उपस्थित सर्व समाज, आजेर कार्यकारण भाव जर दिटे, स्वर्गीय पार्वती बाई पवार, इंदेरो एक पवार परिवारे माईती देहावसान वेगो। एना आज 13 दन पाच पडगे आणि उंदेर तेरावीर निमित्तेती भजन काही बोलू नी मग, पण 1-2 मिनिट माय, कारण महाराज लोक आरोप बी छ हमार बंडू नायकेरो की मट्टीत कोई आव नी आणि तेरवी तम गोडेवांग ताकू करो। बराबर। आणि मग काही भजन बोले नाही कोणी। हा का, हम एक शुभकामना लेताणी ये पवार परिवार एक भळेन आए हुए लोक छा। सज्जना हो, एक पार्वती मातार जायेती जे पवार परिवारेन जे दुःख वेगो आणि दुःख कदा वच, प्रेमेम दुःख वेनी, मोहेम दुःख वच। हम कतीतरी मोहेमाय अटके हुए राचा। नाईक साहेब, प्रेमेम तूट रच। अन काई रच प्रेमेमाय? टाईट पणो रच। आणि मोह जेन कचनी ओम लवचिकता रच। प्रेमेमाय एखादी मनक्यार गलती जर लक्षेम आवेगी तो पटकेशी ओन तोड लाकजो। चल, हनु वे तो सदा चान्स, नहीं तो next time chance छेनी। आणि जे मनक्या मोहित रचनी, ओन चिटकू करच, ओर गलतीन माफ करू कर, ओर गलतीन सपोर्ट करू करच। तो हम एक शुभकामना लेन आए छा। परमेश्वर ए पवार परिवारेन ई दुःखे माईती सावरेर हिम्मत देणो आणि पार्वती मातारे आत्मान शांती मळो। अतराच एक शुभ संकल्प लेन आए छा। अब तुम टेज फूट कर दिनी तो सद्गुरु महाराजेर वंदन करून एक नानक्यास भजन बोलू। भजल राधे श्याम तुला काही दुनियाती काम रो। वा, वा, वा। ए भजल हरी राम। नाम तुला काही दुनियाते कामे। मार गाडी कमांडर, महिंद्रा कमांडर जुने काळे। आता मी इनोवा ती स्पीड जर पवार परिवारेन विनंती छ। कॉम्पिटिशन। आपण से एक वडी बेस जाणो, चहा पाणी कार्यक्रम आपण सुरुवात करायला चाल। पवार परिवार से एक जाग बेस जाओ। आणि इंदूर मोठो जमाई शिवरामजी राठोड इंदूर विनंती छ, आपण सुद्धा चहा पाणी कार्यक्रम तयार राहणो। रघुवीर नाम तारू लाग भारी गोड, एक एक अक्षर हृदय मा जोडा। जेथी काळ करपसला। रघुवीर नाम तारो लाग भारी गोड, एक एक अक्षर हृदय मा जोडा। जेथी काळ करपसला। भजल राधे। खेत जाऊचू, पण म माफी मांगन केचू। मार अधिकार छेनी। अन तम हमेन जत्रा विद्वान समजोचा, हम वत्रा विद्वान राणी। जसं दिसते तसं नसते। नसते। आणि म्हणून जग सारं फसते। फसते। हम जत्रा तमेन आचे दिखावाचा वत्रा आचे राणी, तम हमार सोबत रेन देखो, कळाचा हम कसे। वा वा। हा। कारण तांडेम सासरवाडी न रेवणो। हा। अति परिचयात अवज्ञा। वा वा। बराबर। भजन तम हमेन कसेन बलावतो पिसा देताणी, तमेन टाइम पास करेर रस। तर भजन सांभळेन बलाव। हा। नाईक साहेब, भजन सांभळेन बलाव नाही, कारण हमार पेक्षा तमेन खूप अभ्यास। वा वा। हमार पेक्षा जास्त लोक संबंध तमार सोबत आमेलो, विद्वान लोक। हमेन भळतच कोण, बुडे बुडे लोक भळच। जेन घर गमे, जेन निंदाई, आणि जेन घरेम अडचण वच, उंदूर बेटा बोडी, असे लोक मळत हमेन भजने। आणि तम मळोतच का ना? लास्ट टाइम एक, श्रद्धांजली टाइम एक, म्हणजे कारण वेळेन महत्वाचं तमेन। तम बेटी हुई विद्वान मंडळी मळोत हमेन एक 10 मिनिट, आणि 10 मिनिट हमेन 5 मिनिट वेळ रच भजने। आणि 5 मिनिट भजने वेळ रच तो हमार सिस्टीम नियोजित करे सारू 3 मिनिट चले जावतो, 3 मिनिट काय काम तमेन, लेकिन हमारो काय कर। जे तिथं खूप आचे समजतो हमेन। कारण मेरे सज्जनो, खरी बात सेज चलेगी, दुनिया भुलागी रे। खरी बात सेज चलेगी, दुनिया भुलागी रे। खरी बात सेज चलेगी, दुनिया भुलागी। खरी बात सेज चलेगी, दुनिया भुलागी रे। हरि भजनेरो मसान वेगो। आहा। सांभळेवाळो कदी एक रेगो। बोल, बोल, बोल। पूरे हिरसे पगला पतलागी, दुनिया भुलागी। खरी बात सेज चलेगी, दुनिया भुलागी। आहा। महाराजेर शब्द हे। खरी वात चलेगी, तम भजन सांभळेन बेटे कोनी, म ये रागडीच केऊ। बराबर? वाह। खर वात। एक वेळ छेनी। हा। पण तमेन देखन जास्त बोला करन वाटत हमेन। म केना कोनी, तमार सरीक लोक खूप कमी मळच। हा, खरी वात सेज चलेगी। जवळ जवळ खरी वात संपुष्टेम आवगी। जाता जाता वर्तमान काळेर एक वात म तमेन दोहरा जाऊचू। जुने काळे माय बापेर हातेर चीज बेटा जतन करतो तो। वा, वा। सासूर हातेर चीज बोडी जतन करती ती। आणि वन प्रेमेती देखती ती, वो जरी समजा कामेम ना आती बी, वापरेम न बी तो बी, वन घरेम कतीतरी रकाडन वन देखते ते की ई मार बापेर हातेर वस्तूच आहे। वस्तूच। एक नानकी चीज हमार प्रेमेर प्रतीक करन हमार घरेम बेती। वा, वा। हबाल महाराज कुजू एकरेती जमीन वगजारीत बापेर हातेर, कत प्रेम छ हमारो? छे। कत प्रेम छ? छेनी। हमार बापेर नामेन हम कलंक लगा नाकरेचा, काई प्रेम छ हमार वडिले प्रति हमारो? छेनी। आणि ये वात शिके सारू भजन छ। वा, वा। येऊन जाऊन हम भजनच तेरवी कराचा। आणि ये माई जर समजा हम मनोरंजन जर वापरते भिया, तो पच वो धनगरेन हिरा लागो जुवच। शाबास। धनगरेन हिरा लागो। पण मालम छे किंमत, चमचम करोच कला, काकरान मिंडार गळेन बांधी। बांधी। काकरा संग। विषय असोच मेरे सज्जन हो। कारण केर छा गावडी भेसीरो घी परदेशी चलेगो। आहो। ओर हिरसे भिया चालना आवगो। भोग लगायेरी मुश्किल वेगी, दुनिया भुलागी, खरी बात सेज चलेगी, दुनिया भुलागी। Shortcut, shortcut. खुडखाड निनाळ गाळा आणि बुतार निनाळ पटपट पात लगावा, ते काय म्हणते? पटपट पात लगावा। बुद्धि खुराक, बुद्धि कमी वेगी करन विकृती वेगी हमार विचार आहे। आणि से वात करे सारू मनक्यार वैचारिक विकृती लागच। आणि बुद्धि कमजोर वेगी, का कमजोर वेगी? बुद्धि खुराक कमी वेगी। जे स्वीकृत विचारेर बुद्धि मानवी जीवनेन लागच, और ओरिजिनल खुराक छ गावडीरो भेसीरो घी। Hello, hello. आणि ही खुराक तुट जाय येती हम रसायन खारेचा, केमिकल खारेचा नाईक साहेब। हा, देखो नी, हम जत्रा फॅट खारेचा तेले माईती। पण ध्यानेम रकाडो, ई तेल हमार भारतेम उत्पन्न वेरो कोनी। जे तेल लास्ट लिस्ट करन दो, डिस्टर्ब मत करो, आंगच वेळ कमी। गरज खूप तुकी साथ। हा। मावडा लखपती छी। चालू विषय पर जिल्हा परिषद अध्यक्ष बंडू नाईक, राहणार चिंदखेड, येंदूर सामुती विषय असो छ मेरे 201 रुपया बहुमान देण्याचा और साथोसाथ विलास चव्हाण, वानोळा, येंदूर सामुती 101 रुपया बहुमान देण्याचं। धन्यवाद। की हमार शरीरेम कोलेस्ट्रॉल प्रमाण वाजबी पेक्षा जास्त बढ़ायेर ताकद केमाई छ? हम खारे जे तेलेम छ, कारण आज अटॅकेर प्रमाण समाजेम जास्त बढ़ो। हमेन मालूम छी वासेर चीज, जुने काळेम घाणे तेल खादे, ओन वास र, आणि वो वास हमार शरीरेन आरोग्य प्रदान करेवाळो र, आणि वो ओरमाई जे विटामिन। क्षमता र, हमेन दीर्घ आयुष्य देर क्षमता र। आज हम आची चीजेर नामे प्रिया, हम काई खारेचा हमेन मालूम छी। कारण गावठी देसी रोगी पतेती चलेगो। और हिर से भिया डालडा आवगो। भोग लगाई रे मत कला रे। धरणी न दूरी जार पतेती चलेगी। हरि बोल। उरईर से भिया हाइब्रिड आवगी। बाजराती उगडी लगागे। दुनिया भुलागी, दुनिया भुलागी। एक विशेष प्रमाण हमेन हमार लारे ई खेती सिकाई। धामणी, नटुरी, गरिबी जे जार रनी। कुंदन पाटील पवार, आणि युवा नेता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कालागुडा, येंदूर सामुती महाराजेन 501 रुपया भेट आईच। धन्यवाद। 6 महिना, 7 महिना, 8 महिना पीक र, दीर्घकाळ ए पृथ्वी माईती शक्ती लेताना उगम पावतो तो आणि वो अनाज हमेन दीर्घ आयुष्य देतो तो। आणि निकळी जकोण वो जार ओर सरार मुंडो हेट रेतो तो। कारण आणि जो मनक्या वो जार खादो ओर माई नम्रता छ, आज बी आजमाव। 50 आगडी जो मनक्या छ, जेर वय जे 50 वर्षेती आगडी छ, ओर थोडा नम्रता छच ओर माई। आणि 50 वरलेन देखो नी तम कलर ठट। कारण हायब्रिडेन मालूमच छे येत नाही। खाते वसो आहार तैशी बुद्धी, हम जसो खारेचा वसो व्यवहार छ मेरे सज्जन हो। करतानी मारवाडीती अतिरेक नव शब्देरो किंवा तमार वेळेर, कारण मन ये वातेर बी जाणीव छ। एकनाथ महाराज भागवतेम के मेलो छ, मनुष्य जन्माची अर्ध घडी न मिळे धन वेचिलिया कोटी। 1 करोड रुपया दिने तो हमेन मनक्यार जन्मे माईर 1 सेकंद मळेनी, मळो कोनी। प्रत्यक्ष प्रमाण। पण छ जे वेळेर सदुपयोग करेन परमेश्वर हमेन संधी दिनो। करतानी मेरे सज्जन हो, मन आत हमार संयोजक वेळ दिनो, एर बदल हम तमार दिलगिरी व्यक्त करत। हा, तर विषय असो छ। अब थोडीशी महत्वेर विषय छ नाईक साहेब। का हम भजन गाता भजन। देखो, जयाचे ऐहिक धन नाही, तयाचे परत्र विचरती काई। वा, वा। जे संसार सुधो छे, ओर भजन काई देखा? नाईक साहेब, काई रेणो? संसार सुधो। संसार मन समजो कोनी फंदो जीव मारो। प्रवृत्ती मा जीव भुलागो माया लीधी लारो। गुरुदेव तोरे हाक मारी तू दे दाई सारो, काळ घालो घेरो, घेरो, घेरो रे। मन मारो नी, मारो नी, मारो नी। काळ घालो घेरो, घेरो, घेरो रे। मारो नी, मारो नी, मारो नी। संसार मन समजो कोनी फटको जीव मारो। प्रवृत्ती मा जीव भुलागो माया लीधी लारो। ए बोल। गुरुदेव तुला हाक मारू तू दे दाई सारो। काळ घेरो, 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 घेरो रे। काळी दिये पण चालू। जास्तीत जास्त पांढरी। हा, तर केता केता स्वतः एरियाचा महाराज। हा। म्हणून विषय असो छ, काळ घालो घेरो, काळ का घालो? जे संसारेम तम हम जन्मेन आये, जे लोकतंत्रेम संघटनार गरज छ, जे लोकतंत्रेम शिक्षणेर गरज छ, जे लोकतंत्रेम संस्कारेर गरज छ, एती हम बगल छ। हा। गुरु ए मार्ग वता मन तारे घरेरो करू तू देव प्रार्थना। बाबा। मोह बेटो गादी पर्या चौबंदुकी सेना। हा, हा। चारी वडीती सेना बेटी, घात विये मारो काळ घेरो घेरो, काळ घेरो रे, घालो घेरो। घेरो, घेरो रे, हा, हा। जाता जाता एक नानक्या असो संदेश। चालो, अब शांती वितळगी। यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत्। तत् बोलता बोलता केरी अंतःकरणेन शब्द ठेस पुचगी वे तो माफी मांगू छू। आणि संयोजक जे हमेन वेळ दिनो एर बदल हम दिलगीर छा। आणि आता हम हमार वाणी विराम। गोपाल धन्यवाद। कृष्ण भगवान की जय।